मोहन से शादी करबू मोर के तोरा के बर्बाद कर दी। आ मोहन ठीक होला मेरे संगे तारा बहिनी के मोहन अरे छोड़ दी ना तो पनीर फेंक दी। मोहन से शादी करी प्यार करी हम शादी करी दूसरा से। अरे ढेर मार दुनिया का तारे का मरती नाम डाली ना लेकिन तू जान बुझ के मरवलू है के देखत न के नु ना सब के सुत गइल बा। का हो चाचा ई का होता जगले लका देख लेल बका तो भैया के बुला लिए सुना काहे हमरा संगे संकल तू सारा नवलपुर के लोग जान गल की डॉली से शादी होता आज आज तू दूसरा के दुल्हन बने के तैयार बाड़ू बदनाम कर देलू सारा जमाना के अरे जना दिल बाड़ू जना दिल बाड़ू अरे दीवाना बना देले बाड़ू बना देले बाड़ू सारा जमाना के जना दिल बाड़ू जना दिल बाड़ू अरे दीवाना बना दीवाना बना देले बाड़ू प्यार के जहरावा पिया दिल बाड़ू पिया दिल बाड़ू अरे दीवाना बना दिल बाड़ू दीवाना बना दिल बाड़ू श्री भूखल यादव जी 51 रुपया हमरा के 51 रुपया डॉली के बड़ी प्रेमी जादू परिवार बा सबके प्रणाम अभिनंदन बा।
वर्मा भाई के नाम से 1 से 1 रुपया स्नेह मिलल बा। वर्मा भाई जी को नहीं ही है का जी को रिश्तेदारी बा। अच्छा वहाँ कर और पहुना है भैया का प्रणाम कर लो। भैया गोड़ छू के गोड़ लागत नहीं। देखी हित हो के तब वर्मा भाई है सब केहू से पूछे जो तू जी के कौन हित तो सबे जमा ही लगला है ससुराल हो केहू ना कहले जुआ के पहुना है जबकि गाड़ी पर ला। लेकिन रुआ इंसानियत के हम स्वागत करब जे सकार लेते हैं जो हम सार हई वहां के बहन हुई है। वर्मा भाई को ही के प्रणाम करता रू अब भाई से फोस हो गई बाड़ी। वर्मा ये भाई के फंसा ले बाड़ू फंसा ले बाड़ू अरे दीवाना बताओ हो मोहन काका के अरे भरमा दिल बाड़ू भरमा दिल बाड़ू अरे दीवाना मौसा ए मोहन मौसा अरे दीवाना बना दे ले बाड़ू बना दे बना दे अरे देखी देखी आ गइल बिया मत रोई रोआ का बिया देखी पछवा बिया आगवाई अब काहे के लगेलू है जब तरैया करे करल तो का जाने बिना से फिर धोखा दे दे बैठ रहो ए चिटिक चिटिक वर्मा भाई मत मारो। अरे ई कौन बिया है जी वर्मा भाई भाई हो आकर लावा मेरा दे
अरे ई कौन बिया है? उतना बिहारी पूर्वक को चूना लगा देनी, हां पहले ही लगैला सियाबरवा लगैनी है। चूना लगा देनी के में जे में तहर बाबूजी लोग होते में हिंका चुनौती में चूना लगा देनी, फिर यही लग लगौरी चटनी मारो।